सब भाई बंधुओं को राम राम, प्रेम भरा राम राम है। सावण को महीनो है, ई हावण में पांच सोमवार पड़े है। शिव जी रो बहुत पवित्र व्रत राखो। एन मंदिर है तो मंदिर जो शिवलिंग माथे जल चढ़ाओ, एन नी है तो अपने घर में ही जो अगरबत्ती करो वो मंदिर है। इस शिव पुराण में साफ साफ लिखियो है, कोई मतलब मंदिर है तो दिल में है, आत्मा में है। अपने दिल रे मो तो भाई फलोणी जगह हारे जाणो है ना, आपूं घणा हारा मंदिर जो परा, मंदिर री परिक्रमा दो पड़िया, दिल तो किदी पड़ियो घूमे है, तो वो इंगे मो साफ लिखोड़ो है, कईं काम नहीं आयो। आपरी बा जित श्रद्धा है, आत्मा घूमे है, वो काम ही थारे काम करी। मारे तो फलोणो करणो है, वो बेत हल खड़नो है, क्यों फलोणे कोटे पैया मांगण ने जाणो है, वो पैया किना दे। बा दिल में जे हाचे रिद राचे अगरबत्ती धूप करो, शिव आत्मा रे मो है, फोटो अपने ई आत्मा रे मो, आंख मीच दिल रे मो है, तो सब चीज दिल रे मो ही है। तो हर इच्छा पूर्ण करी शिव जी। एक भगवान इंगे मो एक ब्राह्मण हो, जको ब्राह्मण ब्राह्मणी बहुत बढ़िया, मतलब ब्राह्मणी तो बहुत नेम वाली ही, पण ब्राह्मण बहुत भ्रष्टाचार हो, अत्याचार करतो, रंडीबाज हो और दूजो रो धन हड़पतो, कुबुद्धि रो हो, बस पाप ही पाप करतो। बी स्त्री ने ही बा भ्रष्टाचार कर दीवी, वेश्या धंधो करणो हरू कर दियो। बो ही बींगो धंधो, वेश्या वालो धंधो हरू कर दियो, तो घणा थोड़ा दिन होया ने ब्राह्मण तो खत्म हो गयो। खत्म होयो जना ब्राह्मण ने तो यमदूत आया, जको पकड़ परो ले गयो, बहुत भयंकर बीने राक्षस टाइप भूत बना दियो। एन माथे बा ससुला विधवा होगी, एन उने फिरती फिरती भूख आई री, फिरती फिरती दूजे गांव में गी, एक शिव भगवान रो मंदिर हो, बेत बो अच्छो कोई ब्राह्मण हो, एन शिव पुराण पढ़े हो, तो बा बेत बेगी। शिव पुराण रे मो लिखोड़ो भाई, एड़ा पाप करे जको ने कोई अरबों बर मतलब भुगतनो पड़े, भूत और नरक में रहनो पड़े। एर बा बेन हुणते ही बा पहली धर्म वाली स्त्री बेहोश होगी, तो बेत बे ब्राह्मण ने पढ़े आ जगह बींगे जल छिड़क परो होश में आई। होश में आई, पूछ्यो तू कुण है? तो के हूँ ब्राह्मणी हूँ, पण मैं इतो अन्याय कियो है, इतो हूँ पापण हूँ, मेरो कोई मुंडो देखी, बो ही पाप डूब जी। बस मैं इतो पाप कियो और मैं कोई केंगी हूँ कोनी। जना बिन धिरोज दियो। इन संसार रे मो शिव पुराण केड़ो ही पाप हूँ पाप, गो हत्या ही है, तो ई शिव पुराण पढ़ने हूँ, हुणने हूँ, गो हत्या रो ही पाप नष्ट हो जी। बे ब्राह्मणी ने धीरज दियो, भले पुराणी बातों हुणाई, एन तू आ शिव पुराण पढ़, बा बेती रहन ढूकी, शिव जी रे बा जल चढ़ावे और बा अगलो आप पाप कियो बींगो पश्चाताप करे, एन करते करते घणा थोड़ा बर होया बूढ़ी होई, खत्म होई। खत्म होई जना भाई पहली पापण ही जना जमदूत आया यमराज रा, जको बीने पकड़न ले गयो। बुने शिव जी ने ठा पड़्यो, शिव जी आपरा दूत मेलिया के जो बीने तो, बा तो मेरी भगतण है, एन लेन आओ। जना चार शिव जी रा दूत गया, वो यमदूतों ने फटकार परान बेत यमपुरी रे मो कोलाहल हो गयो। शिवदूत गया, जना यमराज बाहर आया तो शिवदूत देखिया, बोंगो नमन कियो, नमस्कार किया, एन बोंगोड़ो बा आत्मा ससुलाल बीने शिव जी का दूत बोने दिखाड़ दी। बे ले परान शिव लोक में गया। शिव जी ने बीने कह्यो, ते पाप तेरो हैंग भस्म हो गयो, ते शिव पुराण हुणी, एन तू आज हूँ माता पार्वती की सहेली, एन तने ओ पद दियो। माता पार्वती रे आगे मतलब सहेलियों होवे, बोंगे मो बीने बहुत बढ़िया पद दियो। जना बिन हाथ जोड़ परो पार्वती ने कह्यो के मेरो तो जन्म हुदर गयो, पण मेरो पति बहुत अत्याचारी हो, एन बहुत बड़ो पाप कियो, वो आज किती भटके है, कहीं है, एन महादेव ने को बींगो ही उद्धारो करे। तो बी भगतों री आराधना भगवान टाळ्या नहीं करे, तो भगवान री आगे आराधना की और पार्वती भी जी कह्यो, तो भगवान अंतर ध्यान लगायो, कह्यो भाई वो तो बिन जिया बहुत भयंकर राक्षस बणोड़ो है। जना आपरे दूत है, वो दूतों ने मेलिया के शिव पुराण ले जा, एन बी ससुला भेळी गी, बीने पकड़ परो, एन शिव पुराण हुणायो, जो बींगो पाप हैंग झड़ जी, एन पसे बीने इस शिव लोक में ले आयो। जना बा ससुला और चार शिवदूत गया बेत भयकर माटी जटा, लंबा लंबा दांत आयोड़ा, सेटी डर लागन टाबरों तो हा निकले, एड़ो भयकर राकस भूत बणोड़ो। हो बे शिवदूत गया, शिवदूत नाग फांस रे में बांध दियो, बांध परोन नोख दियो, एन शिव पुराण पढ़नी हरू की। पूरी शिव पुराण पढ़न रे यान वो मतलब पासो, मतलब मानखे रे रूप कोई बढ़िया रूप नी है, मतलब देवता है तो मनुष्य वालो रूप हागी है देवता रो ई। जना वो मनुष्य रे रूप में आयो, पाप झड़ गयो। जना बे आपस में ससुला और भी आदमी, मतलब आ मेरी स्त्री है, पहल के बोरी, ओ मेरी लुगाई है, लुगाई देखियो आ मेरो आदमी है। पसे बीने वो पाप झड़न रह्यो, लियाया शिवलोक में। शिवलोक में शिव जी का दूत है, बोंगे भेळा, बीने ही दकाड़ दियो, कह्यो, "ओ शिवलोक है, इंगे मो रे, एन आज पहल को तेरो पाप शिव पुराण पढ़ने हूँ झड़ गयो।" एन ये सब ई कलयुग रे मो शिव पुराण मोटो पढ़ने हूँ केड़ो ही पाप कियोड़ो है भाई, इंगे मो लिखोड़ो इयो है शिव पुराण में, वो पाप झड़ गया करे, रे कोनी। एन आ कंथा जो हुणे, बींगे केड़ो ही पाप झड़िया करे। शाम सुबह हुणो तो केड़ो ही पाप मिनख रे, मनुष्य जन्म है तो पाप तो हुईजे, पाप रो तो आपने ठा नी पड़े, एड़ा ही पाप घणा ही हुवे, जोण करन तो कियोड़ी है कोई, वो तो 100 गुणा पाप हुवे, पण अणजोण में ही हमें कीड़ी है, मकोड़ी है, वो तो मरे ही है। एन अपने हाथ कोई जीव जंतु ही किना ही मर जे, तो आ इंगे मो लिखोड़ो, आ कंथा कोई पढ़ी जगर भी केड़ो ही पाप कियोड़ो है, तो वो पाप भस्म हो जी, यार वो सीधो स्वर्ग में जाई। एन अके ही मतलब हदाई नी हुणीजे न पढ़ीजे, तो मतलब एक होमवार वाले दिन तो पढ़ियो, इने हुणियो, एन इमें लिखोड़ो है, तो आ सबको भलो होई, मनोकामना पूर्ण होई। एन शिव जी महाराज सबकी मनोरथ पूर्ण करी, शिव और शक्ति। हमें शिव पुराण री तो इयो तो इंगे मो 21 दिन ही पढ़े तो आ पूरी को हुवे नी, पण इते में ही समझियो, आ इमें ही मतलब ई ससुला को इतो पाप, इता अत्याचारी बे ब्राह्मण हा, अपनो ब्राह्मण हा, वेश्या धर्म को, वेश्या बन गया। गायों मांस बेचणो, दारू बेचना, ए धंधा किया, बोंगो ही पाप झड़ गयो। जो छोटो मोटो तो पाप, तो मतलब ब्राह्मण आपरो धर्म छोड़ने बींगे 1000 गुणा मतलब बीने पाप ज्यादा होया करे। सब भाई बंधुओं को राम राम, प्रेम भरा नमस्कार। सब भाई बंधुओं हमारी भी मदद करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। एन शिव पुराण जरूर हुणियो और आगे ही हुणाइयो। एन आपकी सब मनोरथ पूर्ण होय शिव महादेव।